बराबर हो जे 6 7 8 जे then A union B is equal to what? ठीक है हाणे ये क्वेश्चन अचे कीअं कंदासीं A बराबर हो जे असां वटि 4 5 6 7 8 असां वटि 6 अचे ठीक ऐं 6 7 8 अचे D all of them अचे यूनियन में कीअं कंदासीं असां हाणे ऑप्शन में असां वटि छा थींदो A इज़ इक्वल टू 4 5 6 B इज़ इक्वल टू 6 7 8 देन A यूनियन B बराबरि छा जे हूंदो माना असां छा कंदा आहियूं यूनियन में सभई गॾे रखंदा आहियूं ईअं न यूनियन में जेके बि एलिमेंट हूंदा रिपीट न कंदासीं ॿिन्ही सेटनि जा असां गॾे रखंदासीं त असांजी यूनियन अची वेंदी हिते ई जेकॾहिं हू ऑर्डर पुछे हा माड में रखी करे A यूनियन B माड में पुछे त पोइ असां छा कंदासीं जस्ट असां एलिमेंट्स यूनियन कराए उहे असां काउंट कंदासीं घणा थींदा 1 2 3 4 5 मॉड ऑफ A यूनियन B बराबरि छा जे थींदो 5 जे ठीकु आहे यानी क्वेश्चन असांजा अहिड़े क़िस्म जा ईंदा उन खां पोइ जेको आहे सो इंटरसेक्शन हाणे इंटरसेक्शन छा हूंदो आहे इंटरसेक्शन यानी काट इंटरसेक्शन यानी काट ठीक है इंटरसेक्शन जी निशानी यूनियन के तव्हां हीअं कयो ठीक है हीअ इंटरसेक्शन जी निशानी आहे ठीक है इंटरसेक्शन में असीं छा कंदासीं जेके कॉमन एलिमेंट हूंदा ॿिन्ही सेटनि जा उहे असां रखंदासीं यानी ॿिन्ही सेटनि में साॻिया जेके एलिमेंट हूंदा उहे असां इंटरसेक्ट करे रखी छॾींदासीं ठीकु हाणे कॉमन एलिमेंट फॉर एग्जांपल कीअं क्वेश्चन आहे चए थो इफ A बराबरि आहे 3 4 5 जे एंड B बराबरि आहे 4 5 6 देन A इंटरसेक्शन B इज़ इक्वल टू वाट ठीकु आहे हाणे क्वेश्चन आहे असां वटि इंटरसेक्शन छॾाईंदासीं कीअं पहिरियां सभ खां पहिरीं असां छा कंदासीं A इंटरसेक्शन B ठीकु है A जी रक़म लिखंदासीं A जी रक़म असांजी कहिड़ी आहे 3 4 5 ठीकु आहे इंटरसेक्शन 4 5 6 ठीकु आहे यानी पहिरियां A जी रक़म विच में इंटरसेक्शन जी निशानी उन खां पोइ B जी रक़म ठीकु आहे हाणे ॿिन्ही में ॾिसंदासीं साॻिया एलिमेंट कहिड़ा आहिनि ॿिन्ही में साॻिया एलिमेंट कहिड़ा आहिनि 4 ऐं 5 4 ऐं 5 ॿिन्ही में साॻिया एलिमेंट आहिनि त पोइ असांजो छा थींदो A इंटरसेक्शन B बराबरि छा जे थी वियो 4 ऐं 5 जे ठीकु हाणे इंटरसेक्शन में इहा शइ अची वेंदी जेकॾहिं टे सेट हुजनि त पोइ हुननि जी इंटरसेक्शन कीअं थींदी हिते ई मां C जो सेट हिकिड़ो वधाए थो छॾियांसि 6 7 8 या 5 6 7 8 पुछे थो A इंटरसेक्शन B इंटरसेक्शन C ठीकु आहे हीअं बची सघे थो हीअं बची सघे थो A इंटरसेक्शन B ठीकु उन खां पोइ इंटरसेक्शन C यानी जेको आहे सो पहिरियां A इंटरसेक्शन B थो करे हीअ कीअं हल थींदो हेॾां वरी B इंटरसेक्शन C थो करे हीअ हल कीअं थींदो हिन में सभ खां पहिरीं तव्हां सॉल्यूशन करे पहिरियां ब्रैकेट वारी शइ छॾाईंदव यानी A इंटरसेक्शन B A जी रक़म छा आहे असांजी 3 4 5 ठीकु इंटरसेक्शन जी निशानी असां वटि छा आहे 4 5 6 इंटरसेक्शन में असीं छा कंदा आहियूं ॿिन्ही में कॉमन 4 5 जेको हींअर फाइंड करे आयासीं ठीकु आहे हाणे छा कंदासीं टई सेट गॾे लिखंदासीं A इंटरसेक्शन B इंटरसेक्शन C A इंटरसेक्शन B असां वटि मिलियल आहे हाणे फाइंड कयो अथऊं ठीकु आहे छो जो डेटा में न आहे असांखे फाइंड करणी पवंदी जेका शइ ग़ाइबु हूंदी आहे पहिरियां असांखे उहा फाइंड करणी पवंदी आहे उन खां पोइ असां हुन शइ खे हल कंदा आहियूं ठीकु आहे A इंटरसेक्शन B हाणे असांखे फाइंड थी वियो A इंटरसेक्शन B छा आहे 4 एंड 5 हाणे हिते छा आहे इंटरसेक्शन जी निशानी C जी रक़म असां हाणे ठाही आहे लिखी आहे छा आहे 5 6 7 8 छा मिलंदो असांखे कॉमन ॿिन्ही मां 5 मिलंदो ठीकु आहे इहा थी वई A इंटरसेक्शन B इंटरसेक्शन C ठीकु आहे हाणे हिते असां वटि छा थींदो A इंटरसेक्शन B इंटरसेक्शन C हिन में तव्हां छा कंदव पहिरियां B इंटरसेक्शन C खणंदव B जी रक़म छा आहे
हाणे तव्हांखे माना एतिरी प्रैक्टिस करणी आहे जो तव्हांखे इन्हनि ते ग्रिप थी वञे। MCQs टाइप ते अचनि त डायरेक्टली असांखे कॉन्सेप्ट वञे त कॉमन ॿिन्ही मां कहिड़ा आहिनि, बसि पोइ डायरेक्टली ऑप्शन उहो टिक कंदव, ठीकु आहे। पोइ कॉमन ॿिन्ही में जेके आहिनि वरी उनखां पोइ ऑर्डर जे करे पुछे या अहिड़े क़िस्म जा हिसाब अचनि या सवाल अचनि त करे वञो ठहियो, ठीकु आहे। B इंटरसेक्शन C, B जी रक़म छा आहे 4 5 6, ठीकु आहे। उनखां पोइ इंटरसेक्शन C जी रक़म छा आहे असां वटि 5 6 7 8, ठीकु आहे। हाणे उते वेही पेपर में तव्हांखे टेस्ट में हल थोरी करिणो पवंदो, उते तव्हांखे माना प्रैक्टिस करणी पवंदी, पोइ ई तव्हांखे शयूं क्लियर थी वेंदियूं। हाणे हिते छा थींदो असां वटि B इंटरसेक्शन C, ॿिन्ही में कॉमन कहिड़ो आहे 5 ऐं 6, ॿिन्ही में कॉमन आहे। हाणे तव्हां सॼी रक़म लिखो A इंटरसेक्शन B इंटरसेक्शन C, छा थींदो असां वटि A जी रक़म छा आहे 3 4 5, उनखां पोइ छा आहे इंटरसेक्शन B इंटरसेक्शन C असां वटि छा आहे 5 6, B इंटरसेक्शन छा आहे असां वटि 5 6। हाणे ॿिन्ही में कॉमन छा आहे 5, इहा असांजी थी वई, ठीकु आहे। इंटरसेक्शन में बसि इहे ई शयूं आहिनि। हिते ई जेकॾहिं ऑर्डर तव्हां खां पुछे तव्हां इज़ीली फाइंड करे वेंदो। जेकॾहिं NA चवे NA इंटरसेक्शन B, हाणे तव्हांजी इन ते प्रैक्टिस थी वई हूंदी। A इंटरसेक्शन B छा आहे असां वटि, ठीकु आहे। 4 5 एलिमेंट घणा अथसि 2 अथसि, त हिनजी छा थींदो 2 थींदो, आंसर सही आहे। जेकॾहिं हिते हिन में ऑर्डर पुछे हा, हिन में जेकॾहिं हिन हीअं पुछे हा A इंटरसेक्शन B इंटरसेक्शन C जो ऑर्डर छा आहे, तव्हां छा ॿुधायो आहे 1 ऑर्डर थी वेंदो, ठीकु आहे। अहिड़े क़िस्म जा क्वेश्चन ईंदा। उनखां पोइ जेको आहे सो इंटरसेक्शन खां पोइ असां वटि आहे ऐं ॿी ॻाल्हि, जेकॾहिं बिल्डर नोटेशन में अचे ही त साफ़ सिधा असां वटि रोस्टर फॉर्म या टेबुलर फॉर्म में आहिनि क्वेश्चन, ठीकु आहे। माना असां वटि डेटा जेका आहे टेबुलर फॉर्म में आहे, ठीकु आहे। जेकॾहिं बिल्डर नोटेशन में अचे त पोइ कीअं कंदासीं। बिल्डर नोटेशन में उहो असांखां क्वेश्चन थो पुछे, फॉर एग्ज़ाम्पल क्वेश्चन आहे A बराबरि हुजे x सच दैट x बिलोंग्स टू n एंड x इज़ लेस देन 4, ठीकु है। x इज़ लेस देन 4 हुजे, चए थो इनखे यूनियन करायो या इंटरसेक्शन था कयोसि। एंड B बराबरि हुजे, B जी रक़म थो ॾे x सच दैट x, ठीकु आहे, बिलोंग्स टू असां वटि ॾे थो इवन नंबर थो ॾे, ठीकु आहे। एंड x इज़ लेस देन आर इक्वल टू 4 ई कयोसि, ठीकु आहे। हाणे हीअ असां वटि छा आहिनि इवन नंबर्स आहिनि। ही इवन नंबर्स जो हिकिड़ो सेट बिल्डर में ॾिनो अथसि ऐं होॾां असां वटि छा में ॾिनो अथसि नेचुरल नंबर जो सेट। चए थो देन फाइंड A इंटरसेक्शन B, A इंटरसेक्शन B चवे या A यूनियन B चवे। सभ खां पहिरीं त ॾिसो असांजो टारगेट छा आहे बिल्डर नोटेशन खे सम्झणु। बिल्डर नोटेशन खे असां टेबुलर में आणींदासीं, छो जो टेबुलर में आणींदासीं ईज़ीली सम्झी वेंदासीं त हाणे असांखे छा करिणो आहे, ठीकु आहे। पहिरियां त असांखे हींअर ख़बर न आहे टेबुलर में आणण लाइ छा कंदव। सभ खां पहिरीं चए थो नेचुरल नंबर्स पहिरियां असां पढ़ियासीं इंपॉर्टेंट सेट्स में। नेचुरल नंबर असांजा कहिड़ा हूंदा आहिनि जेके 1 2 3 अप टू सो ऑन, यानी जेके 1 खां शुरू थियनि असांजा नेचुरल नंबर हूंदा आहिनि, ठीकु आहे। पर चइनि खां नंढा, छा थो चए चइनि खां नंढा नेचुरल नंबर कहिड़ा आहिनि असांखे ख़बर आहे। चइनि खां नंढा 1 2 3 आहे, ठीकु आहे। इहे चइनि खां नंढा। हिते जेकॾहिं मां लेस देन जी निशानी इक्वल जी निशानी लॻायां हीअं त पोइ 4 बि खणा हा। हिन में 4 मूं कोन खयो आहे, ठीकु आहे। छो कोन खयो अथमि, छो जो असांखे छा थो चए लेस देन थो चवे, इक्वल जी ॻाल्हि कोन थो करे, यानी लेस देन 4 चइनि खां नंढा असांजा नेचुरल नंबर। हिन में असांखे इवन नंबर जी ॻाल्हि थो करे। इवन नंबर में असां छा कंदासीं चइनि खां नंढा ऐं 4 बि हिन में खणे थो, ठीकु आहे। यानी 4 खां नंढा ऐं 4 बि इवन नंबर जी असांखे ख़बर आहे कहिड़ा आहिनि ॿधी अदद 2 4, ठीकु आहे। 2 ऐं 4 ॾिसो सफ़ा नंढो सेट थी वियो। हाणे हिनखे ईज़ीली इंटरसेक्ट करणु असांजे लाइ आसान आहे। इंटरसेक्शन हिते ई डायरेक्ट कयो, छा थींदो असां वटि A इंटरसेक्शन B, ॿिन्ही में कॉमन छा आहे 2, A इंटरसेक्शन B छा थींदो 2। ॾिसण में वॾो हिसाबु हो, हल कयोसीं सिंपल आहे, ठीकु आहे। हीअ त ॾिसो सम्झायां पियो त एतिरो टाइम लॻे पियो, ठीकु आहे। माना सम्झाइण में बि थोरा 2-3 सेकंड लॻंदा। उते तव्हांखे डायरेक्टली ॾिसणो आहे त हीअ सेट छा आहे, पोइ तव्हांखे उन में खे माना ज़हनी तौर ते कन्वर्ट करे बसि हल करे रखिणो आहे, ठीकु आहे। हाणे जेकॾहिं हिते यूनियन पुछिया त पोइ तव्हां छा कयो आहे A यूनियन B पुछिया त 1 2 3 4,
यूनियन जी ॻाल्हि करे त 1 2 3 4, इंटरसेक्शन जी ॻाल्हि कई त जस्ट 2, छो जो कॉमन ॿिन्ही में इहे ई आहिनि। उन खां पोइ जेको आहे सो असां वटि डिफरेंस यानी फ़र्क़ु, डिफरेंस यानी फ़र्क़ु। डिफरेंस में छा हूंदो आहे, यूनियन में सभई गॾे पे लिखियासीं, इंटरसेक्शन में ॿिन्ही में साॻिया कॉमन कॉमन ॾिसी करे उहे बि खयासीं। डिफरेंस में वरी छा कंदो, कॉमन कैंसिल आउट कंदो, कॉमन ॿिन्ही सेटनि जा कटे करे बक़ाया जेके पहिरें सेट जा बचंदा, यानी जेको असांजो पहिरियों सेट हूंदो उनखे असां छा कंदासीं। हाणे ॾिसो असां वटि क्वेश्चन आहे, इफ ए बराबरि आहे 1 या ए बी सी एंड बी बराबरि आहे बी सी डी, ठीकु आहे। डिफरेंस जी निशानी हीअं कट डिफरेंस जी निशानी आहे, ठीकु आहे। जेकॾहिं चए थो ए डिफरेंस बी फाइंड कयो, ए डिफरेंस बी, ए जी रक़म कहिड़ी थींदी, ए बी सी, डिफरेंस जी निशानी लिखो बी सी डी, ठीकु। ॿिन्ही में जेको आहे सो कॉमन कटियो, कहिड़ा आहिनि कॉमन कटे, ठीकु आहे। पहिरें सेट वारा तव्हां लिखंदव, पहिरें सेट में छा बचो असांजो, ए बचो, इहो असांजो छा थींदो, ए डिफरेंस बी थी वेंदो, ठीकु आहे। ऐं हमेशह यादि करे छॾियो त ए डिफरेंस बी कॾहिं बि बराबरि न हूंदो अथव बी डिफरेंस ए जे, इहा शइ ज़हन में। छो, ॾिसो कीअं, हाणे हिते तव्हां बी डिफरेंस ए कयोसि, बी डिफरेंस ए, बी जी रक़म छा आहे बी सी डी, डिफरेंस जी निशानी ए जी रक़म छा आहे ए बी सी, ठीकु आहे। हाणे उन खां पोइ डिफरेंस में असीं छा कंदासीं, कॉमन कटियो, बी सी ॿिन्ही मां कटियो, पहिरें सेट में छा बचो डी बचो। हाणे डी ए जे बराबरि आहे छा, न। हाणे माना हितां कंडीशन असांखे कहिड़ी मिली वई, ए डिफरेंस बी कॾहिं बि बराबरि न हूंदो बी डिफरेंस ए जे, ठीकु आहे। हाणे इहा शइ, इहा पॉइंट तव्हांखे यादि करणी आहे। उन खां पोइ जेको आहे सो असां वटि, जेकॾहिं असां वटि इते ई पुछे आ ऑर्डर ऑफ ए डिफरेंस बी, या ओ लिखिया ऑर्डर ऑफ ए डिफरेंस बी माड में लिखिया, ठीकु आहे। हाणे त तव्हां इन शइ खे सम्झी छॾींदो, ठीकु आहे। ऑर्डर ऑफ या एन चवे नंबर ऑफ ए डिफरेंस बी, ऑर्डर ऑफ ए डिफरेंस बी, हाणे पहिरें में छा हूंदो असां वटि 1 1, सभिनी में 1 ईंदो, बी डिफरेंस ए चए तॾहिं बि 1 ईंदो, ठीकु आहे। टाइम मुंहिंजे ख़्याल में पूरो थी वियो, ईअं न।